तबे ले उठेच नहीं, तइसे लागथे, बेर ह टंगा गे। सब घर के अंगना दुवार मन बहरा गे, हमर घर के बेरा के नहीं हो रहा है। सब घर के अभी बहरा गे, गोबर ओबर बिना गे, हमर घर पता नहीं, अभी सुतेच रही, सुतेच रही। ते उठ गे, तोर माँ कहाँ है? ते उठ गेस बहू? मैं जानत रहेंव बहू, ते उठ गे होबे कहिके। चल झूठी। चल, चाय पानी दे। नहीं हे, चाय पत्ती वहू नहीं हे अउ शक्कर घलोक सिरा गे। दोनों उरक गे हवे। मैं मजाक करत रहेंव बहू, अइसने नहीं कहा था। मैं मजाक करत रहेंव, सचमुच के थोरे के। मजाक करत रहेंव का तेवे? त? नहीं देखत हे अइसे कहिके मार चरर, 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 अइसे होगे, वइसे होगे, अइसे कहिके भारी गोहरात हवे। इहाँ मैं बिहनिया ले उठ के सबो बुता काम ला करत हों। अरे बहू, मैं मजाक करत रहेंव। देख, देख, कनी वइसने गुस्सा हो जाता, तइसे लाग। चल बहू, चल, चल। है ना? चल, चल। ले चल, ले चल, छोड़, ले छोड़। बना के रखे हों चाहा ला। चल पीहूँ। गुस्सा झन हो ना। गुस्सा झन हो ना कहा तेवे। पानी उहू देबे एक गिलास। चल। मैं ना अइसने मजाक करत रहेंव। फोकन सीढ़िया को ये ले, चाय अउ पानी। अउ पापा कहाँ हे वो? आवत होही। वो टहल के नहीं आए हैं। राखी ले ड्रेस? नहीं ले मम्मा। महू नहीं ले, हम चल जाबो। हाँ, ले चल जाबो। चल, जा सुने, तब जल्दी तैयार हो पाबे। चल। ये वाला। ये वाला। बढ़िया लाल लाल, मस्त। ये सुंदर हे। ये अतना बड़ा राखी सुंदर नहीं, मस्त लाल लाल, लाल लाल दिखत हे। एकदम सस्ता राखी को पसंद करथे हम। मैं नहीं ले। जा। एकरे सेती मोला ना अम्मा सन जाए नहीं भाई। एकदम 10 रुपया के राखी पसंद करथे। मिठाई ले के हो तो सोन पापड़ी पसंद करथे। सोन पापड़ी ले ले, सोन पापड़ी ले ले कहिके। कोन खाही सोन पापड़ी ला? मैं जाहूँ तहन मोर मइके में मोर मजाक उड़ाही। सोन पापड़ी लाहस कहिके। वाह दीदी, वाह। सोन पापड़ी मीठ नहीं रहे। सोन पापड़ी मीठ नहीं रहे। अउ राखी 10 रुपया के नहीं लेबे त के रुपया के लेबे? पैसा का पेड़ फटथे। ये दुख काहे खत्म नहीं होता बे? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। राखी ला बंधवा ले रहेस बेटा, अउ नेंग के पइसा नी दे हस। नेंग के पइसा ला तुरंत दे देथे, दे देते नहीं। हव दाई, देत हूँ। पैसा ही पैसा होगा। इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। यहू टूरा हा 10-20 रुपया नी देतिस, त इकट्ठा 500 धरा दिस, यहू टूरा हा। देवइया ह देत हे, फेर हमरो दाई ह घलोक ना अब्बड़े कंजूस हो गे भाभी। हाव, सही केहेस ते एकदम। आगे तीजा पोरा के तिहारे हे मन भावन जगला। कइसे होगे बइला? का होगे बेटी? या, ते फंसा डरे हस जी, यहाँ दे, सबोतीन, यहाँ दे, गोल भावन, या। कइसे फंसा डरेस परी? ए दे, निकाल दे। अब मैं खेले बर जाऊं? हाँ, जा। चलो। चल। का करत हस बहू? ये चूड़ी ल पहनत हँव अम्मा। काबर? तीजा नइ जाहूँ अम्मा? त तोर तीजा लेवई आ गे हे। मोला त एको ठन का रोटी लाय रहिस ते कहीं नइ दे हस रोटी वोटी। तोर पापा वो कहत रहिस हे। नहीं, अभी आए नइ हे, रद्दा म हेवे, फोन ल लगाए रहिस हे। जाए बर तो ते जाबे बहू, फेर जब तक तीजा रोटी धर के नइ आही, तब तक ते झन जाबे। झन जाबे? काबर अम्मा? ये ह नेंग, तीजा आथे, तीजा ले बर आथे ना, ते ह रोटी धर के आथे। धीरे धीरे तो आजकल, हाँ, धीरे धीरे ते नेंग ह नत्ता घलो सबे ह सिरई चिंते। अरे, मोर भाई ह केरा झन धर के आ जाए। बहू, का सोचत हस? कहीं नइ सोचत हँव। हाँ, ये तो अब नेंग नत्ता के बात होगे बहू, ये छोड़। अब तीजा जाबे, त एक ठन तो लुगरा लिहिच। हाँ। त तोर पति के सेती उपास रथस, त उहू ल नइ कथे एक ठन लुगरा ले दे कहिके। नइ ले अम्मा, मैं कहि देख डरे हँव। कइसे नइ लिही? तोला चाहिए का एक ठन अउ लुगरा? अउ चाहिए ना? त मोर कर एक ठन ना प्लानिंग हावे। कान ला ला, नइ तहन बता। कइसे लागिस मोर प्लानिंग ह? मजा आ गे ना? मस्त हे अम्मा, मजा आ जाही। चल। अब ते शुरू कर। तोला तीजा नइ जाना हे बहू। घरो देखे लगथे कि हर साल तीजा तीजा हे। वाह, साल भर में तीजा आथे, तेमे मेहा नइ जांव। मोर सब्बो संगी संगवारी मन ह आही, तिकर मन से मेहा मिलहूं जुलहूं नहीं। त पांच घांव आही तीजा ह, एक घांव नइ आही त। त तेहा रुक जा ना, तेहा काबर जात हस तीजा? मैं दो साल रुके रहे हंव, ते रुके रहे हस एको साल? त तेहा अतिक उमर हो गे हवे, त घर में सियान हे, वो लोग लइका हे, सब झन बर तो स्कूल फिस्कूल सबे का, त रांध के देर नइ लागी। लइका मन के छुट्टी हवे। का छुट्टी हे? छुट्टी म झन जा, झन जा कहिके। ओ सब मैं नइ जानों अम्मा। काला नइ जानस? तीजा जाना हवे, मैं तीजा म जाहूं तभे तो मोला तीजा के लुगरा मिलही, अउ तीजा के बाद जाहूं त मोला कोन ह दिही लुगरा? तीजा मत जा कहा। त तें ह तीजा के लुगरा बर जाहूं त लुगरा दिही, अइसे लुगरा जोर मारस, अब मोला कोन दे ला? मोर घर कहाँ, मैं नइ जाहूं त मोला दे दिही तीजा के लुगरा ले, ये ले धर के लान के। महूं तीजा में जाहूं, परब में। मैं जाहूं तीजा, मोला तीजा के लुगरा चाहिए। महूं जाहूं। घर अब तो बड़े हो गए। वो सब मैं नइ जानों अम्मा, मोला तीजा जाना हे। मैं तीजा जाहूं तभे तो मोला तीजा के लुगरा मिलही। मैं तीजा के बाद जाहूं तो मोला कोन ह दिही तीजा के लुगरा? तीजा। भगवान तो चल नहीं। मैं जाहूं अम्मा, मैं जाहूं। एक साल घर में रहा नहीं, जाना चाहिए, लेकिन मैं ना जाहूं अम्मा। हाँ, लगा दे तारा ला, चल दे। मैं तो आज जाहूं तीजा। मैं ह पिछले साल नइ गे। दाई अउ बाई के मारे में हलाकान हो गे भाई। मैं जाहूं। इकर मन के ना कचर कचर के मारे ना मैं परेशान हो गे, एक कनी सुतल भी नइ मिले भाई। कहाँ जाना हे? कोई नइ जाना हे तीजा। ए ले पइसा, 1000 रुपया तें रख, 1000 रुपया तें रख, तहूं ले लेबे रुगला, तहूं ले लेबे रुगला, है ना? पर कोनो ल तीजा नइ जाना हे, ठीक हे? अब मोला चुपचाप सुतन दो, दिमाग खराब नइ करना मोर। 1000, 1000। कइसे बहू, मजा आ गे ना? हाँ, हमर प्लान ह कामयाब हो गे। पइसा ह मिल गे। हाँ। अब एक ठन लुगरा त आइच जाही। हाँ, अब मैं जात हूँ अम्मा अपन मइके, अउ तहूँ जा अपन मइके। मजा आ गे। हमन ला कोई तीजा जाए से रोक सकथे? मोर कर एक ठन अउ प्लानिंग हे, बताऊं का? अउ प्लानिंग हे? नहीं, नहीं अम्मा, अउ प्लानिंग अवइया तीजा में। जम्मो तिजहारिन दीदी बहिनी मन ला तीजा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। कइसे दीदी बहिनी हो, वीडियो ला देख डरे हो, पर सही सही बताओ, तुमरो सास मन अइसने तीजा जाए बर तुमन ला रोकथे ना? एक्शन। जाए बर ते जाबे बहू, फेर ना जतका बेर ले तीजा रोटी धर के नहीं आए, गड़बड़ हो गया। झन जाबे, झन जाबे।